देखे तो बिया कबार लो सकिना ना झटका हो गई ये रात के जे यो तार में हो लइका ससुरा का जाने कहां गइल मैं बनिहारी का हो बिया कबार आई अरे ओ जे मांगो तई सब बिया कि जल्दी बाबा बिया ले आई कबार तनी गोला तनी बाबा हां बहुत कबार में बिया की गोले लागत खाली रही ना ना बाबा कबार तनी बनिहारी का करतई तो ले तनी मन साइन एगो गाना वाना गाई गाना होने का गाई हमनी के बुढ़ा गनी हमनी के गाना होना बिया करता पुरानका में के एक दुगो गाई कि हम मनगर कबारी ओ तरह तो गाई को परी बुझाते हां गाई है बाबा तेरे बिन जिया नहीं लगे रे तेरे बिन जिया नहीं लगे रे कमरिया करे लापा लो ठीक बा हां ये बाबा निमन लागल है हमारा ठीक लागल नु हां हां बाबा ये गौरी का चटकीला एगो ए बाबा जिंदगी आया तेरे बहार रे जिंदगी आया तेरे बहार रे ठीक लागल नु हां बाबा हां अब भूख लागल बाबा जल्दी भूखियो लागले बाबा अरे तो पूरा का जाने कहां गई तो पत्ते लिखा लागल रुको करे खोज के ले आवत तनी अच्छा ठीक बा बाबा हम बुझा हो बाबा हम विदा करावत तनी हां तो कबार तनी बाबा जल्दी जल्दी हां हां बाबा कबार तनी एकदम बाबा तनी जल्दी हां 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 बनिहार इनको बेले खा बाड़ी तो हां ठीक बा ए बाबा पता नहीं हम लइका कहां बा अच्छा ठीक बा गोड़ लगता नहीं बाबा आनंद तनी बियो कबार तनी हां हां बाबा कबार तनी हाल दुखी खोज के आई बे बाबा अरे भाईवा साला हमनी के तीने आदमी बन जा कहत रहा ताश खेले के ये गौरी रही तब ने मत होए एगो के फोन करके बोला बस तो कहां बा का ढूंढ में भैया आवा चाहो दे अब बता अच्छा अरे तू करे खातिर बोझा देखत अच्छा आई अब बताओ आई तो एक बार घरे एकरा के पिटवा देबे का पक्का पक्का एकरा के कोई के कसम फुसला लेवे के बाकी आओ भाई ताश खेला जा अब बाप रे बुढ़ावा साज देले बा मर्द तना ही आता ना परियार बोझ दे देले हमरा के अरे भाईवा ए हेने आओ ताश का कहत लो मर्द भी काम दादा नहीं के का एक दो हाथ हो जाओ एक दो हाथ हो जाओ ए मारे बनिहारी लागल बनी अरे आओ ना एक दो हाथ खेल लिया अब आधा घंटा में बनी डेरा नहीं बुआती बुढ़ावा बापा दी तो धरो ना मन बोलो बैठ ना मन बोलो तो झरबावा से बोझावा आओ एक दो हाथ खेल लिया एके दो हाथ खेलो हां हां यार अरे वाह बैठा का बताई भाईबा बुझाता कि जान लेली बुढ़ावा बड़ावा से तब अरे खाली काम खेली होई नहीं काम मरते होएंगे पहले खाली बुढ़ जीप वाला में होई खाली बुढ़ा असही मुई भाई बस सोचत रही जा कि कैसे ताश खेली जाए लेकिन ते भेटा गेले अब ए बार मजा आ जाए चलो से तब हम था गो रहनी है भाई चलो तब ए बार होइए जाओ चलो टेंशन काहे ले बुढ़ा एक साल में मर जाई बे मर्द तना आखिर बाप हवे करत है तो हम मनिए खातिर नो ए तो करे ना दो जानते बड़ा बूढ़ पुरानिया हो जालन तो अच्छा, कचर कइले रहे बुढ़ा अजीब निकला एक साल मर जी टेंशन मत लो अच्छा आवल एक दन दमाई जाए दियो हां हां चलो लो थोड़ा आवेला लो हां तो का करी लो देखो ठीक बानू अच्छा चल भाई बाप ये एक दिन लास्ट खेलब भाई बा अभी खेत में धान ले जाकर बिया पहुंचावे के बा आ खाए को पहुंचावे के बा बनिहारी अच्छा चलो अरे अभी होए अभी सुबह के 9 बजे तक भी होई बे मर्द तना ही 9 बजता कि ससुरा कहां मर बिला गई ओकर पते नहीं के आही दादा ए ये तास तो मोइले बा का चलो न मर अरे गधा आ बोलो आई हो भाई अरे काहे बनिहारी में का पतरी सर अरे तो जाते लो रहनी हां जाते रहनी हां ढेर देर से था करनी है तो तास खेलते रे एक दिन के कर रे तास ओनी के ले रहला फाड़ देता नहीं अभी फाड़ देता नहीं अभी ता मैं डेरा में भुला जी रोज के पहले बार बनिहारी में कबेले ताकत तरी सर
टुकुर टुकुर पता नहीं कहीं क्या बुझाते नहीं खे अब भैया कबर लगा अभी खाना ना दियल कब ले भूखा सल बड़ा सो कि बाबा खाना ले आओ चलो चलो भैया कब ले बनिहारी ताकत तरी सो के बिया अभी ना आई बाबा जल्दी बिया ले आई जल्दी ले आई बिया पहुंचा देले नहीं खी कहां बिया पहुंचा देले बा हैं हम देखबे ना कोई नहीं अरे ठावरा कस्तूरा कहां गइल रे अरे तू तो साजी देले बड़ा एकदम अरे कहत नहीं कि खेती मत करो जाता खेती करबो काट के बिगाड़ मर देले जीव बा हम तू अट्टा पर हो जीव अभी पातर को धले बा सार यार मोय काट के खेत बढ़ावा तरस दिमाग खराब कइले रहत हमेशा दिमाग खराब कइले रहत का दिमाग खराब कइले रहत का रोपाता हो है तोरा लोकत नहीं खबी हां अरे का भइलो अरे उठ तू तक एकदम जान लेके देखो हम एक दिन लइने यही में मर जीव कहत नहीं खेती मत करो ला अपन चश्मा अस्थिर रहो एक ले रे माने ए कपूरा अरे बुढ़वा जान ले आई हो मारी के बुझाता जान ले ली बुढ़वा अभी ससुर भाई जे छोड़ दले बड़ो चले चल भैया का रे अभी पहले बा आओ बिया का उल्टा का होना उधर बनी होना रे बाला बोल हो बिया अभी खेत में लाकीला आई क्या करते रे बोए अरे बो सारे बस की चीज भी है हमारा तक कुछ पागल को नहीं बना करे क्या करते रे भैया ओ बो बिरवा ओ बाबू क्या करते रे हम जाता नहीं बिया लिया बे ले आए बुढ़िया कह दे बिया वो भेंट हो गइल बा आनर बहिर से अरे बुढ़िया अरे बुढ़ा ये तो बहुत खतरा पा गइल अभी ले खा के ना ले ले अरे खाए खो गई वाली सब्जी खा जाने कहां गइल बा लोकल बढ़िया ले बढ़िया ले रपा के खेल के चल जा पर मैं खेत बो दियल लो खखन नहीं खे पहले जाके खाना ले खाना ले खाना बोल दे विदा कइले बानी ओकरा के लई खावा के खाना ले आवे के हां ओकरा बाद मास हो गइल बा हो गइल बानी गाड़ दल बढ़िया लखे अभी होता ना मैं बाकी बा दिया ले जाके बिया मंगवा दल बानी हां तब अरे बुढ़िया अरे दिया संगे जोड़ दिया सरपंच बुढ़िया दिया जोड़ ला के मजे चले लो अरे बहरी रे यार जल्दी जल्दी गाड़ी लो खाना मंगा दे बानी जाके पहले खाना ले आई खाना
खाना बना देले बानी हां बिना खाना खले ई रोपनी ना होई का और चलो खाना होना मंगा देले बानी खाना ई तबे नु रोपाई बढ़िया तो बोरे हां निमन रोपातली खाली के ते गई बोलो तेरा बाबा कर बोलो धाना बा जल्दी जल्दी बोलो ए राम तोहारा से सुनर छला बाड़े तो मोर से गीत मत बोले गाओ हो राम ए बुढ़ा और कुछ ना खाली रोपनी होत रे ना खाए के ना पानी हाय पानी लगवा देले बानी हां खेत बेसी ना पिलो लो खेत बेसी बा कैसे रोपाई कैसे रखाई हां यही से खा के ना खिले कि हमर जल्दी रोपनी हो जाऊ हां ना आई रो पिलो लो तो पूरा तब खाना तब निमन ना रोपनी होई आइल बा महुआ के भूंज के हां तब जा खाली खाना ले आवे है धर जाई ले ले आई लठिया केने गई रे जल्दी खाना लेके आई क्या करते रे खाना लेके चल आओ एकदम खत्म बाड़ी से अभी चलाई जल्दी लेके आई मारो ले करना पूरा का जाने फेन तास नहीं कनी जमैले ओकर बहुत आदत खराब हो कोन के संग धल लेला बा ऐसे बिगड़ गइल बा एकरा का बाहनी के जा तक कि पीटे के पड़ी बताओ ई बूढ़ पुरानी आदमी के जाने लगे खातिर फेरा में लागल बड़ा तो हैं जाए ससुर हफा दी हलो आओ बैठे का बढ़ाओ का हाल बा का बुढ़ऊ का हाल बा नमस्कार प्रणाम भैया हम रउआ सबके छोटा बेटा छोटका भाई छोटका भतीजा गोड़ रउआ सबके गोड़ छू के गोड़ लागतनी वीडियो के लाइक करी कमेंट करी और हमारा चैनल के सब्सक्राइब करी ताकि अपनी का हौसला बने रहे और ऐसे ही वीडियो रउआ सबके हंसे खातिर बनावत रहे देखी भैया ये हमारा वीडियो में बाप के रोल नहीं भैले बना तो हमने के ई रउआ सबके वीडियो मस्ती करे खातिर बनैले बनी जा इंटरटेनमेंट करे खातिर वीडियो बनैले बनी जा कि ताकि हमने के रउआ सबके हंसा सकी जा कि हमार बाप के रोल करत है हई मुआ दले बड़न हमरा के धान के बिया बनिहारी ना पहा के द देली सन ई सोस आरी भइल बा मैं काट लेले बड़ सारी हतनी हतनी खेत बढ़ावे के तैयारी पातर क देले हो भैया भैया ई वीडियो बनाए माता ना दुर्गति भइल बा देख ली हमनी का हालत का हो गेल रो सब के हंसावे खातिर आता हमनी के सब करत न जे लेटा गेल बनी जा घर चली के नहाए के बाबू माई बड़ी मारियो मरी है बहुत मेहनत करे के पर तब तक खातिर बाय बाय चल जाओ घर हां लाइक सब्सक्राइब करत रह जाए भैया तब नौचन बाबा के वीडियो देखे के मिली धान धो चलत तनी जा बाय।